ए माई यही छोटा उम्र में बहुत जगह कार्यक्रम कैने हो, जहाँ जहाँ ना जाके वही जगह बानी। कहीं श्रोता के संख्या 2 लाख मिलेला, हमारा कहीं 50,000 मिलेला, कहीं 10,000, कहीं 5,000, कहीं 50 गो, कहीं 25 गो, कहीं 5-10 गो। खुशी यही बात से होला, भीड़ देख के हम खुश ना होखिले, हम खुश है बात से होखिले कि जितना संख्या में श्रोता लोग आवेला सब कोई हमारा बतिया के गीतिया के बड़ा गौर से सुनेला। तय से बड़ हमरा खातिर सौभाग्य का हो सकेला। न पढ़ल बानी न लिखल बानी, बोलहु के लूर ना गावल तो दूर के बात बा। तब हमरा बात के सब कोई सुनेला। माई कृपा ही तहार ह, आ कृपा यही तरह बनौले रखी। हाँ जाए अजय माई मैया वो मैया वो मैया वो मैया वो लइका लाचार बा हे बीड़ा वाली माई हो भी चार करन माई लइका लाचार बा हे बीड़ा वाली माई हो भी चार करन। परमादरणीय उपस्थित आज के श्रोता समाज महफिल में जब भी मेजबान मानी सबका के आदर सहित शिष्टाचार यथा योग नमस्कार प्रणाम। यह गए कलाकार प्रदुमन परदेसी की ओर से रही। गीत संगीत शुरू बा। अब कमलबास कुंवर जी पहले शुरू कइले बानी, तो फर्ज तो यह बनता कि जे दू गोला जे तरह पहले शुरुआत कइले बा वो आगे आगे चली हन तो उनका पीछे पीछे हमार चलल काम बा। हम लइका बानी तो हमरा पीछे रहला में बुझाता भलाई बका दूं, पीछे ही रहला में फायदा बा, पीछे ही रहला में फायदा बा। बड़ बुजुर्ग के आगे रहल जाला तब नु लइका पीछे से जाले स त जे तने गोले बनी वहां के जवाब हमारा से मोहि तरे देवे के बा। मुखिया जी आइल बनी, मुखिया जी के प्रणाम बा, जय हो, स्वागत अभिनंदन बा। बहुत सारा लोग आइल बा, सबका के आदर सहित शिष्टाचार नमस्कार प्रणाम। त गीत संगीत शुरू बा। तो मेटर कहां बा? मेटर इहे बा कि आज के संगीत और पहले के संगीत में अंतर बा। पहले संगीत शांति पूर्वक होत रहे, ब्यास लोग खाड़ होके गावता बजावता, के का करता उस समय ने मतलब नहीं रहल। लेकिन आज के गीत संगीत हो गल बा मिजाज के ऊपर। मिजाज बनल बा, तहार नया चेहरा बा, हंसावत तारा खेलावत तारा, पब्लिक के लोभावत तारा, तो सब कोई के जब मन मिजाज हरियर रही नु तो तहार गौनई को दिन खाली रही ना। तो प्रदुमन परदेसी में उहे क्वालिटी है, ऐसे कुंवरों जी में क्वालिटी है, वो ऑन क्वालिटी ना हो, क्वालिटी उनको में बा। क्वालिटी है बाकी जब हम गावल शुरू करिले तो मन छोड़ के फिर आ इस सबसे बड़ क्वालिटी है कमल दास को। खैर कोनो बात ना, हमार गीत संगीत शुरू बात लइका माई से कहले कि माई अरे त लइका लचा गिरा वाली माई होगी चार हमारा कहिया भर मैया हमारा कहिया भर से मैया पार गंगा जी नहाए
ये पूछला के जो झटकावा लागल ह तोन पूछला झटकावा तई झटकावा है एगो भोजपुरी में ब्यास लोग बनौले बे कर के मुर्की ऐसे संगीत पढ़ब नु त में मुर्की तुर्की कुल ना ई अपना से ब्यास लोग जितना ब्यासवा लोग बा नचनिया से मुर्की मरवावता ई का है मुर्की का हो कुछो ना पब्लिक के बोका बनावे सही बात बा ब्यास आज के डेट में आता ना तेज हो गया है सब पब्लिक के मूर्ख बनावे खातिर एक उठा नहीं के धरत लोग नचनिया से 32 किस्म के डाढ़ हिलवा देता लोग एक हली ढोलक से ताल काटा के मार जाता तो का हत मुर्की ह त का होई त पब्लिक देखी नु तो कही कि बा फलानवा ब्यास में होई ठे कोईता मुर्की मरलक ह फलानवा ब्यास में होई नचनिया ला मुर्की मरलक ह लेकिन साँझ पूछी त है संगीत क्रिया खा के कहतानी संगीत में कहीं मुर्की है ये ना सही बात तान बा त्रिकेट बा बोल बा लेकिन है भोजपुरी में जितना ब्यास लोग करता है मुर्की मुर्की अपना से बना के बोलता लेकिन तू जब कहले बाड़ा तो सब कोई जगह करता तो हमरो करही के पड़ी तई मुर्की हो छोटे थाट हो अरे तू ही बनावेलू अरे तू ही भी करेलू नाचे के ब्यास लोग के मन करला त गायत्री बाबा के नाम लेला कि गायत्री बाबा का तो धोतिया ही लोला कुंवरो जी को काल कहिले कि गायत्री बाबा नाचले ना खाली धोतिया के पहुंच ध के हे ही तरह तो गायत्री बाबा के लोग याद करेला कि गायत्री बाबा हेंग कहिले गायत्री बाबा होंग कहिले अब गायत्री ठाकुर कोई थोड़े हो जाई ना कुंवरो जी अपना आपके गायत्री ठाकुर जानल चाहिए अब यहाँ के गायत्री ठाकुर थोड़े हो जाए अब अपना के बुझाता नहीं कि गायत्री ठाकुर तो गायत्री ठाकुर मर गइले रहुआ कहिया मर निकले वाला बाने लेकिन हम ना कहब ई हम ना कहब तलेला थाटी है हो अरे तू ही बनावेलू आ तू ही भी अरे बिगड़ल भगिया तू ही नु सवारे बेटा है तो हर भाई दया हमारा पापा बार को हमारा भैया के भरोसे मैया हमारा नैया